రుణ విమోచన నృసింహస్తోత్రం ఈ రుణ విమోచన నృసింహస్తోత్రం పఠించడం వల్ల కలిగే ప్రయోజనం ఏమిటంటే నరసింహస్వామి దయ ద్వారా అప్పులు తొరిగిపోతాయి అప్పు అంటే కేవలం డబ్బుకే పరిమితం కాదు జన్మవిధిలో భాగంగా సంభవించే అప్పుల గురించి కూడా శారీరకంగా జన్మించిన వ్యక్తి తన తల్లిదండ్రులకు మరియు పూర్వీకులకు కూడా కృతజ్ఞుడై ఉంటాడు ఒక విధంగా చెప్పాలంటే ఈ స్తోత్రం భగవంతుణ్ణి సంసార చక్రం నుండి విముక్తి చేయమని కూడా అడుగుతుంది కావున ఈ రుణ విమోచన నృసుమ స్తోత్రం పఠించేవారు త్వరలోనే వారి అప్పుల బాధ్యత నుండి విముక్తి పొందుతారు మరియు సంపదలు పొందుతారని విశ్లేషణ ఇప్పుడు మనం ఈ రుణ విమోచన నృసుం స్తోత్రాన్ని పఠిద్దాం देवताकार्यसिद्ध्यर्दं सभास्तम्बसमुद्भवम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये देवताकार्यसिद्ध्यर्दं सभास्तम्बसमुद्भवम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानावरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्ध्रमाराधरं शङ्खचक्राब्जायुधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात्सर्वपापज्ञं कद्रोजविहनाशनम् श्रीन्दृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्धन्ति भयनाशनम् श्रीन्दृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादपरदं शेषं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहे वीडिदरां भक्तानामभयप्रदम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तजज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये यैदम् पठ्यते नित्यं ऋणमोचनसञ्जितम् अनृणी जायते रच्यो धनं शीघ्रमवाप्नुयात् ॐ नमो नारसिंहाय नमः